दोनों का सामान मतलब? कोथली तो मेरी आई है ना, सामान तो मेरा भेज्या होगा माँ ने। और हाँ, तू क्यों रे इतनी देर तक खड़ी है? बात बात में कहण लाग रही हूँ ना, चाह बना दे, किमे समझ में ना आता तेरे? तेरे भाई ना और किमे ना, उसा सुन का सुन करा है। किसी बात करण लाग रही है? जब मैंने कह दी दोनों सामान इसमें। चुप हो जा भाई तू, तन्ने ना बेरा, जै इसे भागां आली हो ना तो भाई दे राम इसका। चुप तू हो जा, मैं भी तो इसका भाई हूँ। तू किस तरह उसका, इसका भाई? क्यों? मैं न्यू कहूँ था जी, चला जाऊँ फिर मैं। चल्या जाइए, सवेरे तो आया है, तेरे जाण की लागी, डट जा आज। सवेरा आया था, 3 बज रहे। के बात होगी, एक आध दिन डट्या कर, देखी तेरी बेबे। अरे रात रात रुक जा, बैठांगे, बतलावांगे। और? कितने दिनां में तो तू आया है। अरे मैं रात रात रुक जाऊँ और माँ एकली? लो, माँ ने एकली ने के खा भाई? क्यों? तन्ने कोनी बेरा? अच्छा, पिछली बार तू ऋषिकेश गया, एक हफ्ता रुक के आया था, जब माँ के धोरे कौन था? घर ने कोई था नहीं, बुआ आ रही थी। बुआ तो हमने भी देख राखी होगी, कोई सुख कोनी उस बुआ का, सूझ भी आती कोनी बेचारी ने। माँ ने सुख कोनी चाहिए, माँ सारे काम कर ले है, बस उसके खातर बोल बतला ले और किमे नहीं। लो। कोनी डटण की जी में। डट के के करेगा? इतनी देर हो गया, चाह पाणी की बूझी ना गलत है। और माँ गेल्या के बतलाओगा इसी बात, तो तन्ने मेरी गेल्या करनी चाहिए। मैं कोनी बतलाऊं, माँ बतलांदी रहे। कोई ना, माँ गेल्या फोन पे बतला लेंगे। इसकी तो उल्टी बात। चाह तो बना लिया। बनावे थी मोनिका। जब तन्ने रोकणा ही हो ना, तो माँ तै बात कर ले। ठीक सै, ये कर लेंगे, कह दियो आप माँ तै, मेरे तो सिर पर चढ़ जाएगी। आज ताई सो जाएगी बिमला। आप कह दियो। अरे कह दूंगा, चाह पानी तो पिया देगी। बस, तेरे जीजा की बात ना टाले। मोनिका। शुरू ते इसी है। बनाऊं, बनाऊं भाई, मैगी बना दूं भाई, पास्ता बना दूं भाई, नाश्ता बना दूं भाई। भाई बैठा रहे आराम ते, आखिरी में भाई ने बना के ल्याणी पड़े। फिर के हो गया? ये पूरा बनाने लाग रही, सारा काम करना पड़े। में कमी नहीं छोड़ेगी। बनाओ किमे नहीं, या बात तो पक्की है तेरी। आ गई चाह। राम राम बेबे। राम राम भाई, और भाई ठीक ठाक? हाँ, मैं ठीक हूँ, अपनी बता। ले लो। मेरा कोनी यार मन, पी ले तू। कोई ना, पी लो एक से। पी लो, पी लो। और घर परिवार सब ठीक ठाक है? हाँ, ठीक है बेबे। और माँ, तबीयत वगैरह ठीक? सब बढ़िया है। चलो। और आज तो फिर रुकते होगे आज आप तो? हाँ, रुकूंगा बेबे। चलो, बहुत बढ़िया है। शाम में फिर बोलो बतलावेंगे थोड़ा, हाँ। हैं? ठीक है। ठीक है। देखियो, कितना ए चाव था इसका, और मेरी गेल्या तो सींग फसाण होया रहे है। उसकी बात देख, हालचाल पूछे वा। अरे तू, हाँ। भाई, के लिया है? अपने गांव में वो खेल होया करता, अपना वो मेला लाग्या करता, ये बात पानी तेरी। इब के लिया मेरे खातर? के ना लिया? हाँ, ये बात। मेरी बात सहेली ब्याह दी, मेरी बात सहेली कित से? मैंने कहा, चाह पी ले, इसमें चाशनी घोल के लाई है, बढ़िया मीठी। तेरी बेबे। जल गई जमा। तो बेबे है। जल गई जमा भीतर तई। तो मैं कद नाटूं, पी ले। तो किसी पागल है, उसका भाई कोनी। भाई भी किस्मत आलियां के होया करे, न्यू सबका भाई ना होया करे। सारा ज्ञान इस तरह किस तरह मिल गया एकदम? चाय पी लो न थम। तू पी ले, ले, खोस ले। ये चाय क्या ना पीनी है? नहीं, सुहाव थोड़ी है चाय, नहीं मेरा हाथ में। गिलासी पीओगे, आराम तै नोट मारेगी 3-4 घंटे, और वो बेचारी काम करे जाए सारा, फिर भी मेरा नहीं कह तो ली माँ, थोड़ी शर्मा के बात है? तेरे धोरे खबर कौन पहुंचावे है? सवेरे आया था मैं, सवेरे की मेरे धोरे बैठी है टुग्गा सी। फिर आज जे बैठी हूँ अपने भाई धोरे, बैठू भी ना के, और उसने बैठा दूँ महारानी तेरे धोरे। घेरा पाट गया मैंने। काम के नहीं? देख ले उसका काम करोड़ा, क्यूकर कूड़ा खिंडता हांडा घर में। खाए ओड़े तेरे है ना। हैं? या ना भला, खाए ओड़े मेरे, फेंके ओड़े इसके। बात करवा लो कितनी, अच्छी कितनी बात करवा लो। इन्हें सारी बात ऐसा कह भी ली, माँ छोटी है थोड़ी, ठीक कोन लागे, तू भी कर लिया थोड़ा बहुत काम। क्या हो गया, तो छोटी है तो आप कर लेगी। और आई तो मेरे पाछे है, और शुरू में आई जब मैंने करया था सारा, ये उसने करना है। बस। कोई नहीं, फालतू बात ना करया करो, मिलजुल के रहा करे। पागल, तन्ने तो खुश होना चाहिए, बोलो मतलब खातर बराबर वाली है। तो मैं कद दुखी होगी, मैंने कदे कोई शिकायत करी है? मुंह तो इस तरह बना लिया। यार, तू माथा लागे है। चाय पी ले, बस, बस। अगली ने कोई शिकायत कोनी, थारे किस तरह आग लाग गई, वा काम करे तो। बताइए जी, के बढ़िया चा बना रखी। थमने करना पड़ा है। मेरे के दिक्कत होती, जिस दिन वहाँ खड़ी होके दिन तेरा आगे, कही ले झाड़ू पकड़ मार ले। उस दिन मैं आप संभाल दूंगी, थारने बोलने की जरूरत। उसे दिन संभाल लिए फिर तुम। इसी तो आई है कोनी बराबर में इसके कोई। बात को ना, अपना हाथ में हो इज्जत आदमी की। तू तो मेरा शुरू का ही दुश्मन है, चुप ही रह। कह दूं ना, इसका यो है काम। साची बात कोई कह दो चाहिए। मेरे के कहेगी, तू आज ही चला जा। हाँ, बेशक चला जा। देख क्या? पर मैं आज तो रुकूंगा। इसकी बुराई ना करो। आ रुकेगा, कि इब तक तन्नू ना बेरा था, तेरी बेबे भी उरे है, तन्ने बेरा पट गया, तो तू बैठेगा, बतलाओगा अपनी बेबे तै। हाँ, बस तो। सुन तो ले। बेबे के हाथ के चावल खा के जाना बस। हाँ, खा जिए, बना के देगी तन्ने मालपुए। इसकी बड़ाई करे जाओ, बहुत बढ़िया। इसके बारे में एक बुराई कर दो। क्योंकि बुराई आले मैं काम ना करती, तो मेरा बारे में जब बुराई होगी तो बुरा लगेगा मन्ने। या भगवान ने स्पेशल बना के भेजी है। पी लियो, पियो तो। जो भी काम होंगे, अच्छे होंगे इसका हाथ है। शुरू तो ही है। पी ले चाय, ठंडी हो रही। या मेरी ताऊ वाली छोरी है, तन्नू करया करती। हैं? शुरू तो ही है। बेरा ना, गट्टे नहीं दिखते, न्यू लगे सोई आ रही है पाँव पे के। पड़ी पड़ी माल खाई रहा, गट्टे कित्ते दिखेंगे? हाँ, मेरी ताड़े तने कढ़ाई चढ़वा रखी से। चढ़वा रखी कढ़ाई। खेत में तो आया हूँ, कम चाह पानी तो मंगवा दे, दो बहू आ रही, बैठा रही, आड़े मना खाली। हाँ, तने तो अपनी चाह की लाग जैसे, सामण का महीना लग रहा है, न्यू ना देखे, अके कदी बात जाता किते ते घेवर लिया हुआ। घेवर की भूखी कित रहेगी? दोनों तो बोड़ी यार की कोथली आऊंगी, तेरा भाई दे जाएगा, कह दे फोन पर को मावे वाला लइए, किताड़े बिस्कुट ठा के लिया, वो या मुंजी है। क्यों बदनाम करे से? आज ताई कदे मेरा भाई बिना मावे के घेवर के आया से? बेरा हमने जिसा मावे का, वो मेले आला ले आकर रेडिया पर मेरी पोरी खांडगा, लेफड़े लेफड़े, क्यों? कौन खा उसने, आड़े बटन बटन मजा है वो। ओ हो हो हो। ओहो। रहन दे। क्यों? घेवर तो खांड का ही बण्या करे, शहद कौन गेर के देवे से? अरे खांड का बण्या करे, मैं बेरा है। क्यों सिंग फंसा रखे है? कम तुम तो देख लो ना कोई आ रहा है। रेती लाई रे सिंगा का तो सारी आने। ऊपरी वाला भाई आ रहा है, हम भीतर सुना के थुक्का के सबर पहले हमने। फिर के बात होगी? इबू की डरता हम बोलना भी बंद कर दिया। के सारी आने मुकदमे लेके बैठ जाओ खामखा, के मैं तो देख लिया रो। ठीक कौन लागे नू, रिश्तेदार आ रहा उसका के बात। अगर से बाबू। के मैं कह ले। समझाइए। मारा खाया पिया जम ना होता, इतना हम लड़ ना लेते। हाँ, तो फिर दाऊं लड़या रो, लठ ले लो, मारो सिर में एक दूसरे के, पाटा डाटा। तू क्या चाहवे से? देख लेगी। मारा ही बुढ़ापे में तलाक करवाओगा के? तारा कि मैं कोनी, दे दो कि पीसे, बाजार में जाऊं मैं। क्या के पीसे दे दूं ना? बाबू पनीर लाऊंगा, एक दो सब्जी लाऊंगा, तारा तक लेना हो बता दियो। पीछे रे, सारी तनख्वाह ला दी ने मेरी, से, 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 से करके जब ले जाए सारे। कित ले जाओगे तो बाबू? अरे क्या पीसे ना? चाहिए थे, जब ते तेरे धोरा का बैठा है और ना बिना पीसे तन्ने क्या ना पूछा था। दिखाना है कोने भीतर का मोबाइल। मना ले 500। कसुत। तेरी माता ही घेवर ले आती है रे। इसमें भी घेवर भी आ जाएगा। और 350 रुपया फोन में तो पे कर, तू ले रे, कितने फोन में देखे है? आधा किलो ले दिए। के? आधा किलो तो एक लिए चाप जाएगी। एक लिए खा जाएगी आधा किलो। मेरी भी सुन लो। ये हो गए, बढ़िया भी है। 350 रुपया पनीर आओगा, बिस्ती पनीर ना प्याज, दे। ना, ना, भी आवन दे। मंगा ले, मेहमान आ रहा है। दाल माँ, तू दे दे 500 रुपये, बाबू ये काम सदा है, कंजूसी करे। भाई, मैं तेरे को नहीं। दे दे, मुंह क्यों फेरे है? मेरी क्या पेंशन आवे है? जोड़ डर रही है तू। बाबू ये काट काट के सारे जोड़। देख लो भाई, फिर अपने घर ते ले, उन्हें सारे अंदर ही रखे रे, हमने बेरा रही ने। वाह, क्या ना बाबू, तेरे ले काट काट सारे जोड़ रखे। कोई ना, तो मेरा इसका है, अब तू सारे तली ताई ना पहुंच के ले रही है, कितने ले रही, दे दे। जब भी तो दिक्कत है। मतलब के चावे है? मैं नु तो 500 रुपये। ना भाई, मैं ना दूं कती। लेना हो तो लिया ना। जब बका तूने रोना पीटना है मेरे घेवर का मारया, तू एक काम करिए, पैया ले आइए तो। देखे पैया पा ली, से, से न्यू कह कि मैं तो टाला मार दूंगी। नहीं, एक बात बताऊं माँ, माँ इसी हो नु सोचा ले भी म्हारी औलाद ने खुआ दिया, धणी ने खुआ दिया, तेरा अपना है कौन बरदा, तू 100 ग्राम ली, तेरे खातर ली। न्यू कह पैया ले आइए। हाँ। मेरे खातर, और भी होंगे घर में, तू देखे। इसी माँ आ लगे। इन दिनों मैं घेवर खाए बिना तने बेरा ना मेरे बीपी लो हो जाए, कती मेरे नहीं हो जाए, तो मैं मंगाने ना चलते। मंगाने के बहाने। तेरे बाबू ने बूझ ले, जब रिश्ता करके आया ना, मेरे बाबू ने एक बात कही थी, अरे छोरी तेरा काम करवाना से, और ते हफ्ते में दो बार बूरा खवा दियो ना, तो कती आएगी समझ में, माँ आएगी। वो बूरा सारी खाएगी, वो सूखी खांड बाबू खाएगा, क्या हाल होगा, देख ले। सूखी भी ना खाओ। अरे इनका थोड़ी गाल लिया करते, तेरे मामा जानते जब मैं इसका मारा फिर ना झूठी छोड़ नहीं, बाबू, मान तो खाएगी बूरा, ते तो सूखी खांड दी दे। सूखी। जब दोपहरी में चलते हैं ना, चक्कर भी तो होना चाहिए। घाम भी ना उठता, खुराक ने तो यार। यो तो दादी ने खुआ उड़े ना, तो पूरा हो जा बाबू। ठीक है। ए भाई, और बात सारी, ई ते दो नाल दे दे। तो मैं सारी नाल ठा ले, ले ये ना देवांगे जी। के, मने आज के खाकड़ बनाओगी नाल दे के। के इज्जत करा के बाबू की माता ने? नाल दे, नाल ना। मैंने को इसी सब में ठीक समा के घूम दे। और तू क्या चाहवे है कि रोज हमारे सिर फूटे रहो हैं? ना, मत, मत सिंगा करे तिला का बढ़िया। मटे दे है यार। खुद समझाओ, अरे देख बाबू, कि मैं लेना सामान और। इसतै बूझ ले। ए भाई, 500 तू सारा शहर लिया होगा। मैं ले आऊंगा बाबू, समय तो, इतना तो कमाऊं सूं मैं, थारा देखूं था मैं के करोगे तुम। मन्नै दे दिए, मैं दे दिए और पड़े बहुत बार दे दिए, बस बीड़ी ले ली उनकी। अरे कदे कदे। कोई दवाई पाणी की मिलाणा है के? ना, कुछ ना लेना। ठीक सै, तो मैं जाऊं फिर। जा, मंगवा ले नै चाह। मेरे तो पाइया घेवर ल्या दिए भाई, देख, फिर वो बात। ले दूंगा माँ। अरे तू किलो ही ठा ले, ये इस गैल लाग रही है, बोले पाइया ले दिए। किलो ही ले दूंगा बाबू, मत टेंशन ले। खींचा तू। मेरे कान्या सै, बालकां कान्या? सूं तो तेरे केड़ा, तेरी बालकां आगे न्यू थोड़ा दिखाऊं अक लाड छलके हैं। मन्नै ना बेरा। हाँ। मेरी चीजां में ना नुक्कर नहीं कर देगा। मन्नै नहीं तो तू छक कै खा लिए, किलो ही मंगाया होगा, पाइया तो के होगा? ठीक है, लेके आऊं सूं बहू नै चाह की। प्रिया ए, ए मोनिका, ए चाह बनाइयो। करे का धक्का, यो देख, सब भारापण होण लाग रहा। ठीक, एक्सरसाइज हो जाए, पोचा पाचा मार लिया कर। तम न्यू सोचो। खेत में तू नहीं जानती, डांगर का तू नहीं करती, बस पड़ी पड़ी टीवी देखी जा। एक काम नहीं करते? हाँ। गाम का लेंडा छटवा दे, उके पाछै हांड लिया करूंगी। मैं तो न्यू ना कहता कि तू पाळी लाग जा, घर का तो कर सके है। मैं काम कर लूंगी, फिर ये बहू के करेंगी? बहू भी कर लेंगी अपणा, तू भी कर ले। मेरे इतने गोडे ना चलते, तेरे धोरै तो बैठूंगी ना। कति जाम नहीं हो जाएगी। लग सही है, काम हो जाएगा। इन्हें दे दे कहीं। ले बेटा। बूंदी कद बनाया करती? मन्नै न्यू भी एक बूंदी बनाया करती। ए माँ, घणी देर होगी आप। के बात भाई, इब के 100 रुपये छुट्टे ना थे के ना, 1100 दे के जाया करै इब। एक 500 और दे दूं? ना, बस 1000 ही ठीक सै। मोनिका। ओ मोनिका, वा घेर में जा रही है, कोनी उरै। फिर न्यू करिए, ये 500 रुपये उसनै दे दिए। 500 रुपये? बावळा हो रहा है के? ले, ये मैं रख लूंगी, इसतै बढ़िया 10-20 का दे दे सै तो। तेरा दिमाग खराब है के? हर बार 500 दे के जाऊँ, इब 10-20 दे दूँ। अरे, तन्नै मेरे तै तो बताई कोनी या बात। इसमें बताणा के? 500 रुपये थोड़े हो हैं के? इसमें बताऊंगा के, बात बता दे। हाँ। भाण है मेरी भाभी। सही बात है, जब भी मैं न्यू सोचूं, दूसरे दिन न्यू बूझती रहेगी, अक्षय कद आवैगा, अक्षय कद आवैगा। मन्नै के बेरा इस 500 के पत्ते का लोभ सै उसनै। पैसा भूखा कोई ना होंदा। मेरी बात सुन भाई। उसका भाई कोनी, बस इस चीज की वो देख ले है। तू, भाई। मैं बता रही ना, तू बाप की कमाई नै न्यू उड़ावैगा। कोई जरूरत कोनी है, मन्नै रख ली, माँ तै कह दी। माँ नै दिए न्यू कह के? हाँ। मोनिका। ले तो भाई फिर, माँ नै ही दे दिए ना। तू सदा ये काम ना करै, ले। ना बस, रहने दे। ठीक सै, दे दिए इबकी बार, आगे देख लूंगा मैं। मुंह ना बनाया कर। बना लिया मन्नै तो मुंह। बाहर भी कोनी छोड़ के आओगे? चल। प्रिया। हाँ। रोटी बन गई क्या? कित बन गई, आटा लगाया है, देखियो पसीना में क्यूकर। थोड़ी बार रुक के बनाऊंगी, भीतर बैठूंगी थोड़ी बार। न्यू कहूं था, घर का काम तो मोनिका कर ले। माँ चिड़चिड़ करे थी, खेत में जा यार माँ गेल्या। पागल हो रहे हो के? घर के काम में तो मेरी बुरी हालत हो रही गर्मी में, खेत में और मार दो मन्नै। चाला पाड़ दिया बात ना, ना तो घर का काम करके राजी, ना खेत में जाके राजी। राजी मतलब? इसी गर्मी में कौन राजी होगा? ओए, तेरी माँ भी जा है, वेला चली जा थोड़ी छानी छूनी खातर और काट ले बरसम। आदत पड़ रही होगी, मन्नै आदत कोनी। आदत तो जाए पड़ेगी। ये आटा ला के गेर के चार रोटी आराम तै बड़ के हो जाएगी कूलर में। हाँ तो, तो फिर जब अपना काम खत्म हो जाएगा। अपना क्या है, कोई सर्टिफिकेट मिल रहा है इतना काम करना? थारे के दिक्कत है, वो चुपचाप करण लाग रही है ना काम, कोई समस्या है? बहुत बढ़िया, कत्ती करेगी। जब तक कर रही है, जब तक तो करण द्यो। फिर पाछै न्यू कदी मनांदा कोनी। मेरे गैल माथा ना मारया करो, समझ गए? सबकी बेरा ना वा के लाडली हो रही है। कौन है? अरे वो तो आगे तक करे घर का काम है, कहनी ना पड़ती। मन्ने एक बात समझ में ना आती, जेठ लागो थम उसके, थमने तो पक्ष लेना ही नहीं चाहिए, थमने कोई मतलब ही नहीं होना चाहिए उससे। क्यों? जो सही है वो सही है, गलत है वो गलत है, कहना क्यों ना चाहिए? ये रोटी सिकवानी है? फिर नहीं तो क्या करेगी? ना तो मैं अपना सोऊं आराम तै भीतर जाके, क्योंकि काम करके तो मैं राजी कोन्या। बेहुदी बात तो करे ना, ठीक है, हरीशान कोनी करदी रोटी बना के, घर का काम तो करना पड़ा, और कोई करे के? हाँ, शान तो वा ए करे है, वा खेत में चली जा माँ का गैल गैल, चाहे उड़ै जाके वा छाया में बैठती हो, पर चली जा है ना, तो कौन ल्यावै है? बरसम बरसम सारा, लीगड़े लागड़े सब तोड़ के कौन ल्यावै है? और करो बड़ाई, सदा दूसरां की बड़ाई करते आए ये हो। बात ना करया कर तू, ठीक है? ठीक सै, हटो। हटो। बेलखणिया की ढाल काम करेगी, फिर सब नै इसका काम दिख जा करे। कोई काम में सफाई नहीं पावे इसके में। बेरा ना देख, तू कर न्यू नी। प्रिया दीदी। चौक चौक में। के बात, अक्षय भाई गया? गया, और के आड़ै ही बसै था वो। के बात, हर बार मिल के जाया करता, इबकी बार मिल के भी कोनी गया। हाँ, ठीक है बात तो तू। फिर मिली तो तू थी ए, के हो गया जे जाता जाता ना मिल के गया तो? ना, मैं तो न्यू कहूँ थी, हर बार बैठ के अच्छी तरियां बतलाया करते, इबकी बार तो फिर नहीं। चल कोई नहीं, लाओ बुहारी मैं कर देती ले हूँ। बुहारी तो काढ दे, कई बार तो बाट देखण लाग रही थी। अर कूण में तै कचरा काढ्या कर। दूसरी बात या, अक्षय तो मिलण की बाट देखै थी, वो रपिये दिया कर उनकी बाट देखै थी। ना ना दीदी, किसी बात कर रहे हो आप? क्यों? मैं पीसा की भूखी कोनी, बस थोड़ा सा न्यू है, भाई आ जा है, मन्नै अपना सा लागे है। अच्छा। मेरा भाई तो है नहीं, तो मन्नै तो अक्षय अपना भाई जिसा दिखे है। किमे ए प्रेम कोनी तेरा, ए जे प्रेम हो ना तो तू मेरी माँ धोरै भी फोन करै, मेरे बाबू धोरै भी करै, उनतै भी हालचाल बूझै। पर भाई भाई का ए ज है, क्योंकि भाई आवै हर महीने, 500 का पत्ता पकड़ा दे तनै। रपियां की भूखी है न तू, गरीब जो रहेगी, अपनी औकात तो दिखावेगी। ना प्रिया दीदी, या के बात कर रहे हो आप? गरीब बेशक हूँ, लेकिन ज़मीर मेरा भी है। तेरे माँ बाप ने मैं अपने माँ बाप मानू हूँ। अक्षय भाई मन्नै अपने भाई जिसा लागे है। भाई नहीं तो के होया, उसमें जब भाई आवे हैं तो सब किमे उससे मैं देख लूँ हूँ मैं। रहण दे बस तू, अर मेरी बात सुण, मेरा बाप कोई करोड़पति कोन्या, फौज में है बेचारा, वो आई बार आवे भाई उरै, मन्नै दे के जा, साथ में तन्नै दे के जाणी पड़ै। आज के बाद में मेरे भाई के हाथ तै 1 रुपया भी ना ले लिए, अर जब वो आवै ना, उसकै आगे पाछे घूमण की कोई जरूरत कोनी, चाय पाणी सब किमे मैं बणा के देणा जाणू हूँ, समझ गई? ये टसवे ना बुआवे इब, काम कर ले चुपचाप। ना दीदी, ये के बात कर रहे हो? तेरी जिसी हों वे लुगाई जो रुपया खातर रिश्ता जोड़ ले। अर पीसा की मारी के बात कह दी आज प्रिया दीदी ने। मेरा भाई कोनी तो। हाँ, ना बुआ, इब की बार चिंता ना करे, तेरा कुर्ता सलवार सिमवा के नै पहुँचवाऊंगी। बढ़िया ले रखी है मन्नै चेक। हाँ, चुंदड़ी भी ले आई थी। ना ना, मोल ले आई थी, किते सत्संग में तै लियोड़ कोन्या। दाऊं बढ़िया लंबी चौड़ी चुंदड़ी सै, अर तेरै देखते ही पसंद आओगी। ठीक सै, तेरा भतीजा टाइम पे ही आ लेगा। ठीक है बुआ। क्या हो गया ये? माँ, आज आपने बेरा है, प्रिया ने कितनी बेइज्जती करी है मेरी। के बात होगी? वो अक्षय भाई आया था, उसकी भी मान तान करके गया था, मेरे ते भी 500 रुपये दे के गया था। नू बोली कि तेरे तो भाई है नी, अर तू पीस्यां के मारी उन्हें पूछे है। ठीक है वैसे, इसमें गलत के कह दी? एक बात बता, सगे तो सगे होवे हैं, अर सगे भाई जो हैं, वे सदा आवे जावेंगे। तेरे लाए जोड़े थे, कोई दिन आ लिए, कर लिए बोले हमने बार त्योहार पुगा दिए, इब आवें सैं कदे, फोन भी ना करते। माँ, इब आप भी इसी बात करोगी? देख बेबे, जिसी बात सै उसी तो कही ए जागी, इसमें बुरा मानण जिसी के बात है? तो वो ए काम करे, बोले जिसी साची कह दी, इसी आंख मां गोली मार दी। माँ, प्रिया ने तो जिसी कह ली, कह ली, इब आप भी न्यू बोलोगे तो मन्ने किसा लगेगा? देख, ये तो अपने अपने कर्म होवे सैं। न्यू कहा करें, पीहर में तो भाई अर सासरे में आदमी, दोनों चीज होणी जरूरी हो है लुगाई खातर, ना तो वा सुन्नी हो ज्या सै। अर बड्डे स्याणे न्यू कहा करते, अक असली रांड तो वा हो सै जिके भाई मर ज्या, खसम का के है, वो तो फेर हो जाएगा। माँ, इब उस राम ने मेरे तै ना भाई दिया, तो इसमें मेरा के कसूर है माँ? फिर प्रिया के भाई दे रखे सै, तो उसमें उसका के कसूर है? तू के भाई ने देख के क्यां ती झीके है? माँ, मैं झीकती कोन्या, मैं तो उसने भी अपने भाई जिसा मानू हूँ। जब भी आवे है, कती कदे नुन्ने, कदे नुन्ने, याड़े बिठा दूँ, उड़े बिठा दूँ। थूक लाए तै कदे कालजा सीला ना होता। अपनी माँ के जाए भाई के तै न्यारा ए सीलक हो सै, न्यारा ए चांदणा हो सै उसका तो। अर सारी उम्र भर का रिश्ता होवे है। पर वा ए बात सै, मैं भी किन्ने कहण लाग रही हूँ, वो कहा करें, अक नंगा के नहावेगा अर के निचोड़ेगा। तन्ने के बेरा, के भाई होया करें, के जाणे तू भाइयां की सार। मैं हूँ, इस उम्र में भी न्यू रवे है, मेरा भाई आओगा कोथली लेके, अर मैं अपने भाई के घर ने जाऊंगी। पर तू किसने कहेगी? आज तो कह ले, काका ताऊआं के चली जा से, गाम के रूख देखण ने भी तरसेगी। ठीक कहो माँ, भगवान ने मेरे भाग में भाई नहीं लिखा। अर जिसका भाई ना होया करे ना, वो ए भाई की कीमत समझे। अरे या तो शुक्र मना, अक तू इस घर में आ रही है। जोर की तो होते ना, अर तन्ने इतने ताने मारे हैं, उठना बैठना हराम कर देते तेरा। माँ, इब्बे भी कसर रह रही है। हाँ, ये तू कहना के चाहवे से? मैं ताने मारूं सूं तेरे? हद कर दी तन्ने ते। कुछ ना माँ। मौज मार रही से, जाती बात आ रही है तन्ने। ले बता, मन्ने भी न्यू कहे है। माए, सुना के? अरे। बैठ जाए राजा। क्या कहता हो? तन्ने आच्छी ढाल बेरा, उसका भाई कोनी, फिर क्यों इसी बेहूदी बात करे माँ तू उस गेल्या? के बात है? बड़े मोर के से कान हो रहे से तेरे। अड़े बैठा बैठा तू ये बात सुनने लग रहा था। मोर के कान हो रहे हैं? जब पड़ोसियां बूझ ले, तेरी आवाज इसी है, पड़ोसी बता देंगे। हाँ। हाँ के? पड़ोसियां ने तो यही काम रह गया एक। बेरा के है? पर भाई, जो बात होगी ना, वो तो कही भी जाएगी। किम्मे ना कही जा माँ। ठीक से, कहने की बात तो होती है। तन्ने बता के दिक्कत है, अगली बूझण आई तेरे तो कह दे नू, ठीक से, मन्ने के प्रिया तो पूछे बे। तेरा भाई कोनी, तेरी कोथली कोनी आवे, तेरा नू कोनी होवे। ये को बात से कि अगली जी और धुपावे रोई। लुगाइयां की बात में घणा ध्यान ना दिया करते। माँ, लुगाइयां की बात अच्छी है, लेकिन ये बात ना करो, और 70 बात करने की। एक बात बता, अगड़ पड़ोस है, घर कुणबा है, लुगाई की बात लुगाई ए जाणे, मन्ने जवाब देणा ही पड़े से। जवाब देण ना किते ना तारी लागदी माँ तेरी, क्यों बावली बात करे तू? थारे आदमियां के काम में मैं बोलूँ हूँ? इसी बातें ना कर दे माँ, बोलेगी जब ना। तो मेरे काम में बीच में टांग अड़ाने की जरूरत ना से। मेरे और ना फांसी तोड़ दे, लेकिन उसकी आत्मा गाळ देंगी तन्ने। ठीक है। मेरी आत्मा ना दिखती। के दिक्कत आ गई? क्यों? क्यों? क्या है कमी अपना घर, नू बता। अगर उसके भाई आऊंगे, वो 1000-2000 में कोथली ले आऊंगे और 100-200 तन्ने दे जाएंगे, उन्हें तो घर चल लगा। मैं वो ना कहती, किसे के किसे तै घर ना चलते। ये तो वही बात से, कोपनी के दे के जा हम के कोना देते, हैं? ठीक से माँ, तेरे समझ कोनी आवे, तेरा मोटा दिमाग, दिमाग में घी बड़ गया तेरा, फैट होगी। समझ में तो तेरे कोनी आती। ठीक है। चलो ठीक से, मैं दादा वर्गी बात करे से, बालक सही बे, बालका की ढाला रह लिया करे। हाँ, तो पड़दादी बन जा माँ। बन जाएंगी, बनाओगे तो। बन जाएंगी बस। दिमाग तो बालका आला है तेरा, बन गई दादी बेशक तू। रुके करण आ गए। बाबू ले डंगरा ना, बाबू ले जोड़ में डंगर। हाँ, थारी बाट देख के लेके गया है। तो बाट देख, फोन ना कर दे, बाट देख के ले गया है। के फोन कर दूं, टेम का कोन बेरा? तै तो खुद नु चाहो है, डांट लग गए, सही हुआ है, मजा आओ तने। ना, मैं तो ना चाहती, पर फिर भी जो काम रोज करा उसका बेरा कोन रहे, कद करना है कद नहीं। ना भी ध्यान रहे, बाहर नजर था कि थोड़े यार दोस्तां में बैठ गया, दिमाग तो उतर गई, इसी भली ना बने। मेरे काम की तो बड़ी जल्दी कह दो थम। तू तो रोज का काम तेरा तो, मैं तो आज पहली बार दिक्कत हुई है, भूल गया मैं। मेरा तो रोज का काम है। और? मैं तो जमा निठल्ली हूँ। बैठ जाओ थोड़ी बार, उरे जाइयो ना, ये ले चालियो लिकड़े। ओहो, ट्रैक्टर भेज दूंगा ना तो ट्रैली में घेर लिए। मेरे पे कोनी ले जाए जाए, एक बात बिखरते जाएंगे सारे गाल में। दांव पकड़ लिए। कोनी बस के, वा लेके जाया कर महारानी, आज वा आई कोन्या। जीभ बतेरी लंबी तेरी, एक बलेडा मार लिया जीभ का, फिर ले जाए भी ना पड़ा। ठीक। या तो थारी माँ की भाषा है, थम क्यों कर बोलण लाग गए? मतलब? हाँ, धोरे बैठते होगे, कान भरती होगी, तो यही बात करती होगी, वही बोलोगे उल्टी। हाँ, तेरा वही दिमाग से, तेरा अलग थोड़ी है, जो लुगाइयाँ हो रहा है, दिमाग में बड़ा माँ सिखाओ, यो सिखाओ है। मैं तो फिर भी लुगाई हूँ, लुगाई पर का दिमाग चल जाएगा, पर थम मर्द माणस हो, नू अपनी माँ धोरे 24 घंटे बैठोगे ना, तो थारा हो जाएगा 24 घंटे? का दिमाग। टाइम से बैठना। यार, तो 10 मिनट बैठ गया, अभी 2 घंटे लग गए। क्यों? तेरा भीतर रसोई में जरूर है तू, लेकिन नू देखे जा, के बतलाओ है, के बतलाओ है, खून सूखे जा तेरा। ठीक देखूं। आगे बैठ जा, इससे बढ़िया थोड़ा पेट में पाप तो ना रखा तेरा। ठीक सै, तो आगे तो जद भी अपनी माँ धोरे बैठो तो रुक्का मार लिया करो, आ जाया करो। फोन कर दूंगा, मिस कॉल मार दूंगा, समझ जाओ, चले जाओ, वो बाबू छो में गया है। और के? ठा लिए ना। ले जाएगी भाई, मैं तो तोड़ के धर जाएंगी। क्यों एहसान करा, ठा लिए, चार लिकड़े हैं। एहसान हो। और छानी भी गेर आई है उनका डांगरां का। हाँ, गेर आई है, को भीतर बड़या जा ना मेरे पे तो। और बारिश होई पीछे तो इसा बुरा हाल हो गया उड़े। अच्छा, दूध पींदे आने तो कोनी कहवै है, सारी मलाई तार ले है। के बात, जबान सूख गई बे? थम कुण सा दूध तै 100 कोस की दूरी राखो, बराबर घिटो, फालतू भले। रहण दे तू। सवेरे उठते, सांझ ने सोते। सच्चे, डट, डट, डट। मैं काम की बात भूल गया, तेरे धोरे आके और फालतू बात करण लग गया। थारे धोरे भी काम की बात रहे है के? बिल्कुल। बताओ। इन्हें छेड़ दे एक बार। न्यू बता, तेरे के दिक्कत दे रही है वा? तन्ने उससे या बात क्यों कही? अक तो रपी लेने की मारी भाई ने पूछे है, फलाना करे, ढिंकाना करे, उन 500 रुपया में के है, कोठी बनाओगी वा? या बात तो पाछे करियो, वा कोठी बनाओगी, बंगले बनाओगी। पहले तो नू बताओ, थारे धोरे बात क्यूकर पूछ गई? माँ घर हो थी वा, ठीक है। अरे माँ, तन्ने बेरा तेरे पर रुपया खातर है के? मेरे पे ले रुपया खातर नहीं, वा कह थी अक प्रिया नू नू बोली, रुपया खातर है। ये तो सोच सी बात करेगी, गलत के बोली? गलत के बोली, बताइयो। ये बताऊं, उसका भाई कोनी, तन्ने दाऊं बेरा। भाई तो कोनी, माँ बाप तो सै। फिर? अपने पीर जा है, कदे 200 रुपया वाला सूट भी कोनी लियावै मेरे खातर। और मेरा भाई उसते 500-500 के पकड़ा दे। किसा ब्योंत है उनका, तन्ने बेरा दाऊं। तो एक बात बताऊं, जब मेरा भाई नुए ढाएगा ना उस कानी, तो म्हारा भी ब्योंत उन बरगा ए हो जाएगा। अरे बस रहने दे, 500 रुपया में कंगाल हो जाओगे के? कोई बात ना, तो आगे तो भाई आओ ना तो 500 रुपये थारी तरफ से दे दियो। हाँ, दे दूंगा। भाई पे तो मैं दुआऊं कोनी। दे दूंगा। थारा बड़ा छो उठ्या इस बात का। खर्चा दे दिया करो महीने आले दिन उसते। कम तै कम देख्या कर, खर्चा ताड़े करना होंदा रहा, साथ जम ना, उसते न्यारे दे दिया करो 15-20 हजार रुपये। बात पे कोन डटे, आगे बात पकड़ेगी। इसी माँ है, चार बात और सुनाई उसकी, कोथली काथली क्या क्या की। बढ़िया सुनाई, ठीक क्या क्या है, गलत क्या क्या है इसमें? एक काम करो ना तुम, नफासी तोड़ दो बेचारी ने। इन लक्षण आपा लटक जाएगी दाब के। लटक जाएगी दाब के। थोड़ा कंट्रोल रखा कर इस पे। कंट्रोल ले है। कंट्रोल। खुद पर कंट्रोल रखो। हाँ। कोना शर्म बेच के खा ली। हाँ, आगे पाछे की देखो ही कोनी। थारे रही वाए बतेरी। इस ढाल का आदमी है। इतनी गर्मी हो रही है, कितना ही पानी पी लो। पसीने का मौसी। जा सारा। अरे अक्षय। हाँ, राम राम। राम राम बेटा। राम राम सर। राम राम बेटा, बैठ जा। और ठीक ठाक? हाँ, दाऊं ठीक। अपनी सुना तू। बस कती बढ़िया। घर परिवार जी? सारे बढ़िया। बारिश बुरिश भी हुई है थारे कड़ां के मन्ने? हाँ, हुई है बारिश, कदे हो जाए है, एक दो दिन फिर बंद हो जाए है। ए भाई, अड़े तो कती सूखा रहा है। अड़े तो खींच कर रखी है। राम जी खिजावणी सी कर रहा है, न्यू कह बूंद तो सही मेरे धोरे पर टपकाऊं कोन्या। खेतां में तो हो रही है थोड़ी बहुत है। अरे लत्ता बेहोश है यार। हाँ, नुई है से। थोड़ा सा बरसा गैल गैल इतना ही घाम काट देगा। प्रिया कित से? अरे, भीतर लाग रही से काम। प्रिया। प्रिया ए, ए बाहर आ। भीतर ना थी, मानू नन थी। कब आया? इब्बे आया हूँ। के बात? वो बैग भी तू ही ले रहा है? हाँ, मैं ही लाया हूँ, और कौन लाऊंगा? के बात? के तो एक रात ना रुक्या करता, अरे इब के बसण के इरादे तै आया है कि उरे रुकेगा? आ गया मैं तो, तन्ने किमे दिक्कत है के बे? ना ना, मन्ने के दिक्कत हो थी, पर इब माँ धोरे किसने छोड़ के आया है, कौन पहरेदारी करेगा? माँ धोरे भी कोई है, इन बैगां में है ना, दो सरप्राइज है। सरप्राइज? माँ ने तो ना पैक करके ला रहा उस बैग में। इसमें माँ होगी। माँ ना देखी तन्ने किसी है। नू का है, सरप्राइज है, और के सरप्राइज होता? आए। दो। तू बात बात मारण लग रही कि मैं चाह पानी की भी बूझ ले। या भूली बैठी है, नू ना बेरा। पूरा इंटरव्यू के चल रहा है, सामण चल रहा है। अच्छा, कोथली ले है मतलब तू? वाए तो। कोथली भी एक बैग में भेजा करे माँ तो, दो दो बैग किस तरह? तो मैं याए तो कहूँ, सरप्राइज है। मोनिका कित है? भीतर है सै वा भी। तुम बुला ले उसने भी। उसका के काम से, चाह पानी की कह दूँ हूँ। तो बुला तो सही। मोनिका, मोनिका। हाँ दीदी। आ गई। राम राम बेबे। राम राम भाई, और ठीक है भाई? हाँ, ठीक हूँ मैं। अच्छा, तो सामण की कोथली लेके आया है प्रिया की, हैं? हाँ, लेके आऊँ। नमस्कार जी। नमस्कार जी, फोन तो कर दिया कर भगत। मैं कई बार बिना फोन भी चला जाऊँ, राजी हो जाएंगे। सही है, राजी होना था गणेश जी। मजाक करने की आदत जा कोनी आपकी। फिर भी बता देते कम से कम, बाहर जा, हम कुदरती आएगा ना, साना बढ़ा रूँ। भाई, तू दे दे मेरे ते ये बैग, जल्दी ले जाओ भीतर ने। ऐसी से ये लगा रहे हैं। और लगा जाना डटे। चाह पानी पिया। भाई पे दो दो बैग आए हैं मेरे, देखो तो सही, माँ ने के घाल दिया इसा। कोई नहीं, दिखा देंगे, सारी चीज तेरे आगे आऊंगी, खोलेंगे जब। प्रिया, पहले भाई ने चाय पानी को पी लेण दे, चाय पानी पी लेंगे, आराम तै खोल लेंगे बैग, के किते जा हैं आड़े। खोल लेंगे कोनी, नू कह आराम तै खोल लिए बैग। और चाह तो तू भी बना सकै, तन्ने बेरा कोनी भाई है। तो इसने खड़ी रहने दे, चाय बाद में पी लूंगा। आए, तुम तो लड़न लागी, चाय पानी ले दो ना। बाबू, थारा ही लाग रही है, चाय पानी, चाय पानी। कोनी पीता वो, रोटी खा लेगा रोटियां के टाइम पे। तो या भी तो आड़े खड़ी होनी चाहिए। तो ठीक सै, तू मेरे बैग दे दे ले मेरे ती। बैग देख ले, इसमें दोनों का सामान सै। दोनों का सामान मतलब? कोथली तो मेरी आई है ना, सामान तो मेरा भेजा होगा माँ ने। और हाँ, तू क्यों रे इतनी देर तक खड़ी है? बात बात में कहण लाग रही हूँ ना, चाय बना दे, किमे समझ में ना आता तेरे? अरे भाई ना और किमे ना, उसा सुन का सुन कर है। किसी बात करण लाग रही है? जब मैंने कह दी, दोनों का सामान इसमें। चुप हो जा भाई तू, तन्ने ना बेरा, जै इसे भागां आली हो ना, तो भाई दे राम इसका। चुप तू हो जा, मैं भी तो इसका भाई हूँ। तू किस तरह हो सकै इसका भाई? क्यों, तेरा भाई तो इसका नहीं हो सकता? नाम नाम का भाई है, फर्ज पुगाण की किसने कही है तेरे तै? फर्ज निभाया है मैंने आज। तू जा भीतर ने। पागल वाली बात ना करया कर। तेरे के दिक्कत है? क्यों दिक्कत क्यों ना? मेरा भाई है तो मेरा ही सामान ल्याओगा, इसका क्या मतलब है? तेरा सामान आ गया ना, जिसका लिया तो क्या दिक्कत होगी? ना जी। माँ। दोनों आ रहा है और दोनों ही मानता। तू चुप हो जा। माँ, तू मेरे ते एक बात बता, विधवा लुगाई हो और पूजा पाठ कौन करया करे ना? तो नू या है, इसका भाई कोन्या ना, तो या राखी का त्योहार ना मनावे, ना या कोथली ले। इसा शास्त्र में लिखा है? बोलो ना। कदे ना मारो। माँ, तू बोलती क्यों ना किमे? के बोलूं? ठीक सै, जब तेरा भाई कहवै है, तो तू क्यों एतराज कर रही सै? कोई बात ना, तू लिया है ना, तेरे में समझ ना थी, पर मैं इसका ना दूं किम्मे भी, मैं लूंगी सारा सामान। मेरी बात सुन, जै आज तू इसका सामान नहीं देगी नी हो, तो आज तै तेरे ते भी रिश्ता नाता खत्म मेरा। के बात? आज तू उस बिरानी के चक्कर में मेरे ते रिश्ते खत्म करेगा के? एक बात बता दूं, इब इसने एक बार नू कही है, अगर रिश्ता खत्म कर दूंगा तो इतना चिरमिनाट हो गया, इस पे के बीतदी होगी रे? इसका तो इसका तो भाई ए कोनी यो। तो फिर यो भी नाटन ला रहा ना, तेरे क्यों चिरमिनाट हो फिर? और साची बात बताऊं जी, या आज गुरूर में सब किमे भूल गई। इसे नू बेरा है कि अपने एक बड्डी भाण थी और वा किस तरह मर गई थी। जब वा आज होंदी तो उसका भी तो निभाना पड़ता। भाई। जै इसका निभा दूंगा तो क्या बड़ी बात हो जाएगी? ना, ना, सारा सामान इसके सिर पर टेक दे, संदूक में धर देगी साले। जब तो नू कहा करती जी, मेरी भाण खातर नू करूंगी, मेरी भाण खातर नू करूंगी। इसने मान लिया आज, वा तो भगवान ने छीन ली। इसने तो जहर तो दे सका है, सामान तो दे कोनी। किमे समझा ले जी तू। किसी पागल हो रही है, भगवान का दिया सब किमे अपने। भाई, थम मेरे मारे दोनों ना लड़ो, बस तू आ गया अर तन्ने बस कह दिया, वो ही मेरे लिए काफी है। ना बेबे, टेंशन ना करे, मैं तेरे साथ हूँ। इसके कहने ते क्यों है? मोनिका, नू ना कहवे तू। ठीक है अक्षय, मैं सब किमे भूल गई थी। भाई, आज मैं खुद कहूँ तेरे तै या बात, आज के बाद इस घर में आवे, अगर मेरे खातर एक चीज ल्यावे ना तू, तो भाई पहले मोनिका खातर ल्याओगा। आज के बाद मैं तन्ने अपनी सगी भाण ते भी बढ़ के मानूंगी। और आज तै पहले जो भी कही, ये सारी बात भूल जाइए। हाथ जोड़ के माफी मांगू। मेरे आगे हाथ ना जोड़े। आज तन्ने बेरा मैं कितनी खुश हूँ, मेरा भाई आया है मेरी कोथली लेके। बस कुछ शब्द ही कोनी मेरे धोरे, के बोलूं? हंस जाएगी, क्यों बना के ले आओगी? हैं? सुन, मानिए जब यो सामान दे दे इसने, पाछे मन पलट सके इसका, ले जा पाछे भीतर। चल। ना पलटे। अरे भाई साहब। मैं बना के ला, लिया बैग। के बेरा था इसके बारे में। बड़े टेढ़े काम हैं भैया हलवाइयां के, तेरी कसम। आगे मेरे पाछे किमे। समझ में तो आ गई। कम से कम। आ री समझ में। इसका जब की बात है।